अतुल्य भारत शहर ले ज्यादा ग्रामीण स्तर गांव म निवास करथे, जहां बढ़ती आबादी म दिनचर्या खातिर आदमी काम-धाम आवागमन करथें। भले ही विकास के गाथा सुनहरे कलम से जरूर लिखा जावत हे, लेकिन जमीनी हकीकत हर आप सबो ला जरूर नजर आवत हे, जहां जनता मन के आना-जाना होइया रास्ता डहार हर बदतर से बदतर स्तर बन गिस ना, जहां खस्ता हाल डहार के गुजरई म कतको जनता मन के जान के जोखिम बन गिस ना, जेकर पीरा ला कन्हो नेता अधिकारी मन ला नइ दिखत हावय। एनएच रोड के हाल हर दिनों दिन खस्ता हाल होवत हे। बड़खा-बड़खा वाहन के रेंगई म बदहाल बन के डहार रेंगोइया मन ल अपन व्यथा ल जरूर बतावत हे, जहां कतनो जवाबदार मन अपन डहार म रेंग के भी, देख के भी अनदेखी करत हें। बदहाल जीवन के गुजर बसर म डहार जी के जंजाल बन के पाछू पड़े हवे, जहां रायगढ़ जिला के छोटे ले बड़े पहुंचविन डहार अपन जीर्णोद्धार के खातिर अगोरा करत हे, जहां गांव गंवई के सब्बो डहार म चखला डबरा बन के लथपथ होके तैनात खड़े हे। रायगढ़ जिला क्षेत्र के सब्बो पहुंचविहीन रास्ता हर खस्ताहाल बन गिस हे। खरसिया विधान क्षेत्र पहुंच मार्ग में कई उबड़ खाबड़ पगडंडी रास्ता ले आदमी गुजर के चलत हे, जहां बच्छर ले अपन दुर्गति के आंसू बहावत हे। कोड़ातरई एनएच सहित मार्ग, गांव गंवई पहुंच रास्ता मन आए दिन जोखिम दुर्घटना घटत हावय, जहां रायगढ़ विधानसभा ले खरसिया विधानसभा क्षेत्र के सब्बो डहार म रोड के दुर्गति के शिकार होवत हे। राहगीर अवैया जवैया मन आए दिन घटना ल घटत हे, जहां कतनो हादसा दुर्घटना हर होवत हे। खराब हालात और डहार के कारण ये जान के जोखिम हर होवत हे। सरकार के जनहित विकास के पन्ना हर जरूर ही विकास के गाथा लिखत हे, लेकिन गांव गंवई के चिखला डबरा और खंचवा डिपा उबड़ खाबड़ रास्ता म आदमी मन के तकलीफ विकास के गोठ बात ल दरकिनार करत हे अउ रायगढ़ जिला के पहुंच मार्ग के खस्ता हाल दशा ल उजागर करत हे। रायगढ़ जिला के गांव गंवई के डहार कई बच्छर ले अपन व्यथा ल सुधार के खातिर ललावत होवत हे, लेकिन ये माजरा हर जनहित के खातिर नेता मन के नजरिया ले अब जरूर ओझल होवत हे। का कन्हो ऐसे जवाबदार दमदार नेता अधिकारी जो अपन क्षेत्र के जनता के गांव के विकास के पहुंच मार्ग के समस्या ल जवाबदारी के साथ निर्वहन कर सके, जहां रोड के ऊपर हादसा घटना ले घटे पीरा के आंसू पोंछ सके। गंवई पहुंच डहर मार्ग म कोनो नेता अधिकारी मन के आना जरूर होथे, लेकिन सुधार के खातिर चुप्पी साधे हवे। रायगढ़ जिला के कतको गंवई क्षेत्र म सब्बो ग्रामीण पहुंचिन डहर दुर्गति के खातिर बीमार हे। हमर खबर ला जरूर अपन ग्रुप म, व्हाट्सएप म ज्यादा से ज्यादा शेयर करा, ताकि खबर के असर ले रोड पहुंचविहीन रास्ता म घटना, दुर्घटना, जान के जोखिम के शिकार होए ले जन मन में जान के जोखिम म रोकथाम हो सके। हमर चैनल में सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट जरूर करो। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।